Subscribe to our channel, Sin TV News, and press the bell icon for the latest updates. अस्सलाम वालेकुम नाज़रीन, सिंध टेलीविजन न्यूज़ जे पर मां अहमद मेज़बान फयाज़ नाइच। नाज़रीन गुफ्तगू कंदासीं जो प्रोग्राम में आलमी मंज़रनामे ते ख़ासि तरह दुनिया जे ॿिनि वॾनि पावर्स यानी अमेरिका ऐं चीन जा जेके लाॻापा आहिनि उहो हिन वक़्तु कहिड़े डायरेक्शन में वधनि पिया ऐं उनजो आलमी सियासी मंज़रनामे ते कहिड़ो असरु पवंदो उन ते गुफ्तगू करण लाइ असां राब्तो कयो आहे वॉशिंगटन DC में वॉशिंगटन यूनिवर्सिटी जा पंहिंजो उस्ताद आहिनि एनालिस्ट आहिनि सैयद मोहम्मद अली साहब। सैयद मोहम्मद अली साहब अस्सलाम वालेकुम। अस्सलाम वालेकुम। सैयद मोहम्मद अली साहब, किस तरह देखते हैं कि ये जो ट्रंप के आने के बाद US सीनो रिलेशंस के अंदर जो है जो अपना टेंशन बढ़ी है, क्या दुनिया एक नई सर्द जंग ऑब्जर्व कर रही है, उससे गुजर रही है? जी, कहा तो यही जाता है कि एक नई सर्द जंग जिस तरह आप कह रहे हैं कि वो इस वक्त जो है वो शुरू हो चुकी हुई है। ये वो सर्द जंग नहीं है जो रूस और अमेरिका की चलती रही 30-40 साल जो सेकेंड वर्ल्ड वॉर के बाद, क्योंकि अब दुनिया जो है ज़ाहिर है बदल चुकी है। तो इसके अंदर जो है ट्रेड का, तिजारत का, टेक्नोलॉजी का, ये चीज़ों का जो है ये एक नया किरदार और अहमियत है, ज़ाहिर है क्योंकि 21वीं सदी है। और इसमें जो ममालिक भी जो हैं जिस तरह बट रहे हैं इन दोनों ताकतों के दरमियान, वो भी कुछ मुख्तलिफ हैं हालात इस नई इमर्जिंग कोल्ड वॉर के अंदर। मगर हाँ, ये कहा जा सकता है कि ये कशीदगी जो है ये बढ़ती जा रही है और ट्रंप हुकूमत के आने से ये इस कशीदगी में काफ़ी हद तक इजाफा हुआ। अच्छा, एक तो ये है कि जिस तरह आपने कहा कि जो USSR और USA की जो अपना कोल्ड वॉर थी उसमें तो ज़ाहिर है उनकी इंगेजमेंट्स नहीं थी, ना ही उनकी कोई ट्रेड इंगेजमेंट्स थी, ना ही तो कोई और तरह की। लेकिन यहाँ तो दोनों ताकतें एक दूसरी की सबसे बड़ी ट्रेडिंग पार्टनर हैं। तो इसमें ये कोल्ड वॉर किस तरह इमर्ज होगी, उसके नतायज तो ज़ाहिर है दोनों पे इम्पेक्ट पड़ता है। बिल्कुल यही तो पेचीदगियां हैं। और आप बिल्कुल सही कह रहे हैं कि अगर हम सोवियत यूनियन को देखें और अमेरिका, तो वो तो उनका वर्ल्ड वॉर 2 के अंदर वो ताउन कर रहे थे, नाज़ी जर्मनी के साथ लड़ रहे थे। मगर तब से ही रशिया की जो राइज थी, कम्युनिस्ट रशिया की जो राइज थी, और बिलखसूस सेकेंड वर्ल्ड वॉर के बाद तो बिल्कुल ही अपोजिंग कैंप्स बन गए। और रशिया जो है वो क्यूबा के साथ, अफ्रीका में कोशिश करता रहा, इंडिया के साथ उन्होंने कोशिश की। पाकिस्तान ने तो फैसला बड़ी जल्दी कर लिया कि जी हम तो रशिया की तरफ नहीं जाएंगे, हम तो अमेरिका के साथ सीटो सेंटो वगैरह ये 50 की दहाई में हमारी हुकूमतों ने फैसला कर लिया और हम अमेरिका की साइड पर हो गए। और रशिया और अमेरिका का आपस में जो इनके हमसाए ममालिक, और मतलब क्योंकि ये साउथ अमेरिका में भी हो रहा था और सोवियत यूनियन जो है वो सेंट्रल एशियन रिपब्लिक्स तो उस वक्त उनका हिस्सा थी, बट वो यूरोप में भी हंगरी वगैरह जैसे ममालिक को, अपने हमसाए ममालिक को और फिर दूर दराज ममालिक को एशियन कॉन्टेक्स्ट में, अफ्रीका में वो इमदाद करते थे। और ये दो मुख्तलिफ खैमे थे। अब जो है पेचीदगी जो है वो ज़ाहिर है इस तरह बढ़ गई। अगर आप पाकिस्तान को ही ले लें, अब हम एक तरफ जो है चाहे हमारी कशीदगी भी है, बट अमेरिका से हमारा बड़ा गहरा ताल्लुक है, हमारा चीन के साथ भी बड़ा गहरा ताल्लुक है, और चीन और अमेरिका भी ट्रेड कर रहे हैं। अब ट्रंप हुकूमत जो आई तो उन्होंने सबसे पहले आकर ये कहा ना कि चीन जो है वो, क्योंकि पॉपुलिस्ट हुकूमतों का तो यही एक तरीका भी होता है कि आप और लोगों को इकट्ठा करना ज़्यादा आसान है किसी और के ऊपर उंगली डालकर। तो क्योंकि ये बहुत सारे ममालिक में होता है कि जहाँ पर गुर्बत हो और मुश्किलात हो, तो आप एक एनमी
کے اوپر انگلی اٹھاتے ہیں, اور یہاں پر بہت اس طرح تبصرہ بھی رہا اور خدشہ رہا کہ جی چین جو ہے اور یہ باقی ممالک جو ہیں یہ امریکہ کو چیٹ کر رہے ہیں, اور اس کی وجہ سے امریکہ میں کافی غربت ہے, اور جو بیچارے محنت کار لوگ ہیں ان کی تو تنخواہیں نہیں بڑھ رہی, کیونکہ یہ ایک تو میکسیکن آ جاتے ہیں ملک کے اندر, اور ساؤتھ امریکن آ جاتے ہیں, اور چینی جو ہیں وہ امریکن جابز لے جا رہے ہیں. تو امریکہ نے یہ کوشش کی, مطلب یہ سیاسی سطح پر تو یہ کامیاب رہا اور بہت سارے ووٹ ملے, تو پھر ٹرمپ حکومت نے کوشش کی کہ وہ ایک نئی ٹریڈ ڈیل کریں چین کے ساتھ, جس میں انٹلیکچوئل پراپرٹی رائٹس کا ایشو, فیٹنول ایک جو ڈرگ ہے جو امریکہ میں بہت آ رہا ہے, اور باقی جو ہے جو ٹیرفس وغیرہ ہیں, اور چین جو ہے کیونکہ ٹریڈ ڈیفیسٹ امریکہ کا بہت زیادہ ہے, چین جو ہے وہ امریکہ کو بہت زیادہ چیزیں بھیجتا ہے اور امریکہ سے اتنی چیزیں لیتا نہیں ہے. تو وہ ایک پھر یہ انہوں نے وہ کہا گیا نا ایگریکلچر سے ریلیٹڈ کچھ گڈز کے لیے کہا گیا کہ وہ چین ہر سال اتنی خریدے گا. جی, تو یہ نئی ٹریڈ ڈیل اور وہ اس کا فیز 1 جو تھا وہ لاگو ہوا اس سال کے شروع میں, مگر اب کشیدگی جو ہے اس سے بڑھ گئی ہے, اور لگتا نہیں ہے, ابھی پریزیڈنٹ ٹرمپ کا بھی ریسنٹلی بیان آیا ہے کہ وہ نہیں لگتا ان کو بھی کہ اب یہ فیز 2 کے اندر بات جائے گی, اور کشیدگی دن بدن بڑھتی جا رہی ہے. بیچ میں یہ کووڈ کا ہو گیا, پھر خدشات آئے کہ جی کووڈ کہاں سے آیا, چین نے اس کو کیسے چھپایا اور پوری دنیا کے اندر جو ہے وہ پہنچ گیا. اب چین کا امریکہ نے جو ہے وہ ان کے خلاف ڈپلومیٹک ایکشن بھی لے رہے ہیں, جو ویگر جو چینی مسلمان ہیں وہاں جو ہو رہا ہے, امریکہ یہ کہہ رہا ہے کہ چین جو ہے وہاں بہت سختی کر رہا ہے, بہت زیادتی کر رہا ہے, اور ان کے ہمسائے ممالک وغیرہ تو نہیں دیکھ رہے ہیں, مگر امریکہ کا یہ فرض بنتا ہے کہ امریکہ اس وائلیشن کا جو ہے وہ اس کے خلاف چائنا کو سینکشنز کرے. سو یہ کشیدگی جو ہے بڑھ رہی ہے, مگر ہاں اس کے ساتھ ساتھ ٹریڈ بھی ہے. اور اب دیکھیے امریکہ کے اندر لیکن اپنا سید محمد علی صاحب, یہ تو ظاہر ہے ٹرمپ کے آنے کے بعد تو چیزیں جو ہیں وہ تھوڑا فلیئر اپ ہوئی ہیں, لیکن چین کے بارے میں تشویش تو امریکہ کے اندر کئی سالوں سے ہے, اور جب ان کی یونیورسٹیوں کے اندر, ان کے تھنک ٹینکس کے اندر جو اسٹرنگ آف پرل کی ڈاکٹرائن کے اوپر ریسرچ ہو رہی تھی کہ کس طرح چین جو ہے وہ مختلف جگہوں پہ اپنا پورٹس کے اوپر کام کر رہا ہے, اور پھر اس کے یہ جو سلک روڈز کا جو سلسلہ چین نے شروع کیا, جس کو ابھی کچھ سال پہلے اپنا اس کا نام دے دی گیا روڈ اینڈ بیلٹ, لیکن اس پہ کام تو پہلے سے ہو رہا تھا. تو اس پہ بھی کافی امریکن یونیورسٹیز کے اندر, تھنک ٹینکس کے اندر تشویش, اور چائنیز ایکسپینشن کے اوپر ان کے جو اپنا خدشات تھے وہ تو کافی عرصہ پہلے ٹرمپ کے آنے سے, میرے خیال میں ایک دہائی پہلے سے وہ شروع ہو گئے تھے. بالکل صحیح بات ہے, بلکہ میں آج ہی سن رہا تھا اینتھنی بلنکن جو اب وہ بائیڈن کیمپین میں وہ جو ہیں وہ سینئر فارن افیئرز ایڈوائزر ہیں, اور شاید اگر بائیڈن جیت جاتے ہیں تو شاید ہو سکتا ہے کہ ان کو سیکرٹری آف اسٹیٹ کا بھی عہدہ دیا جا سکتا ہے. تو وہ بات کر رہے تھے چین پہ, اور دیکھیے چین پر بلکہ بائی پارٹیزن اب ایک قسم کا کنسنسس ہے کہ یہ ایک امریکہ کے ساتھ ایک اسٹریٹیجک جو ہے وہ چین پیرٹی چاہتا ہے, اگریسو ہو رہا ہے, اور اسٹریٹیجک کمپٹیشن سخت ہے چین کے ساتھ. روس کے ساتھ تو یہ ٹرمپ ایڈمنسٹریشن کا آ کر بڑا وہ ایک عجیب سا رشتہ رہا ہے, جو ڈیموکریٹس کرٹیسائز کرتے ہیں, مگر ڈیموکریٹس بھی وہ آ کر ساری اگر ڈیموکریٹس جیت جاتے ہیں تو وہ ٹرمپ کی ساری پالیسیز کو رد نہیں کریں گے. ویگرز کے اوپر جو چین میں ہو رہا ہے, جو ٹریڈ کے اوپر ایشوز ہیں, یہ کنسرنز رہیں گی. وہ ڈس ایگری کرتے ہیں کہ ٹرمپ گورنمنٹ نے کس طریقے سے کیا, جو وہ اپنی ٹویٹر ڈپلومیسی کرتے ہیں اس کی تنقید کرتے ہیں, مگر واقعی یہ جو کنسرنز ہیں لانگ سٹینڈنگ کنسرنز ہیں. اب جس طرح اسٹریٹیجک کوڈ ہے,
جس کے اندر جاپان شامل ہے, جس کے اندر آسٹریلیا شامل ہے, جس کے اندر انڈیا شامل ہے. ابھی کچھ تھنک ٹینکس یہ کہہ رہے ہیں کہ آپ دیکھیے یہ جو ابھی کشیدگی ہوئی انڈیا اور چائنا کے درمیان, یہ امریکہ کے لیے ایک سنہری موقع ہے کہ امریکہ اپنے تعلقات اور بھی انڈیا کے ساتھ بڑھا سکتا ہے, جس میں لین دین ہو اسٹریٹجکلی. اور کیونکہ اب انڈیا کو یہ ہے, پہلے تو وہ سمندروں کے اندر اپنی قوت بڑھانے کی کوشش کر رہے تھے, مگر اب ان کو یہ اندازہ ہوا ہے کہ زمین کے اوپر بھی پاکستان کے ساتھ تو جو مسئلہ تھا, مگر یہ ریووکیشن 370 کی ریووکیشن کے ساتھ اب چین کے ساتھ بھی مسئلہ ہو رہا ہے. تو اس وقت انڈیا کو امریکہ کی ضرورت ہے, اور پھر امریکہ بھی جو ہے وہ انڈیا سے کیا کنسیشن اسٹریٹجکلی لے سکتا ہے اب اس ایریا کے اندر اپنی پریزنس کو بڑھانے کے لیے. کیونکہ دیکھیے نا ٹرمپ حکومت لیکن سید محمد علی صاحب, یہ دنیا جس طرح آپ بات کر رہے تھے کہ یہ ایک ڈیفرنٹ دنیا ہے, اس میں آج بھی چین اور اب انڈیا کے درمیان چلو یہ جو ہے یہ ایک جھڑپ ہو گئی, لیکن آج بھی 100 بلین کے قریب ان کا ٹریڈ ہے دونوں ملکوں کے درمیان, اور وہ چل رہا ہوتا ہے. ہاں بالکل, ہاں یہ تو دیکھیے ہم نے اس کا تو اعتراف کر لیا نا کہ یہ کالا سفید جو ہے نظریہ ہے وہ اب جو پیچیدگی جو بڑھ گئی ہے تعلقات کی اور ٹیکنالوجی کی اور گلوبلائزیشن کی, تو اب ہمیں دنیا کو گریز میں دیکھنا پڑے گا. اور دیکھیے یہ تو ملٹی پولر ورلڈ ہے اور ملٹی لیٹرل انگیجمنٹس ہوتی ہیں. سو بالکل جہاں پر چاہے وہ سی پیک ہے, چاہے وہ سری لنکا میں ہمبٹوٹا کا پورٹ ہے, چاہے وہ لارجر بیلٹ اینڈ روڈ انیشیٹو ہے, گریس کے اندر پورٹس جو ہیں وہ چائنا نے لیے ہیں. جی سو یورپ کے ساتھ بھی چین کی جو ہے لیوریج, کیونکہ ڈیسٹینیشنز تو بہت ساری الٹیمیٹلی وہاں پر ہیں نا, مقصد تو وہ یہ کہ اگر سلک روڈ ریوائول ہو تو یورپ تک چیزیں پہنچیں. تو چین کی ایون انڈیا کے ساتھ ایک طرف اگر کشیدگی بھی ہے تو یہ بھی ہے کہ انڈیا کے ساتھ ہم بالکل یہ نہیں چاہتے کہ وہ امریکہ کے ساتھ مل کر ہمارے اوپر جو ہے وہ ایک تھریٹ بن جائے. تو وہ سائملٹینیسلی یہ کوشش کر رہے ہیں. یہ پریزیڈنٹ شی اور پریزیڈنٹ پرائم منسٹر مودی کی جو میٹنگز ہوتی رہی ہیں ان کا بھی ایک میوچول کنسرن ہے. جس طرح اب جیش محمد وغیرہ ہے وہ سمجھتے ہیں کہ یہ تھریٹ ہے دونوں ممالک کے لیے. سو ان کے ٹریڈ تعلقات بھی ہیں ساتھ. اب یہ جو ایک دم جھڑپ ہو گئی جو شاید دونوں ممالک نہیں ایکسپیکٹ کر رہے تھے, تو دونوں نے امیڈیٹلی پل بیک بھی کیا. مگر جو وہ ریووکیشن 370 ہے اس کا تو ایک ان ایکسپیکٹڈ, بیکاز دیکھیے انڈیا کے اندر سیاسی سطح پہ سٹیزنز امینڈمنٹ ایکٹ کے اوپر زیادہ کشیدگی ہوئی اور اندرونی ٹینشن ہوئی. 370 تو سارے سیاست دانوں نے مطلب اس کو منظور کروا لیا تھا, اور بین الاقوامی سطح میں بھی کشمیر کے اندر جو ہیومن رائٹس وائلیشنز ہے اس کے اوپر نکتہ چینی ہو رہی ہے, مگر کسی نے یہ ریووکیشن آف 370 کے اوپر اتنا مسئلہ نہیں اٹھایا جتنا یہ جو ان کا سٹیزن امینڈمنٹ بل کے اوپر بات ہو رہی ہے. اچھا, یہ ساری چیزیں سید محمد علی صاحب ایک اور طرح سے اگر دیکھیں دنیا کو, جس طرح ہم دیکھ رہے ہیں کہ یہ دنیا ہے, اس سے پہلے بھی ہم نے کولڈ وار دیکھی تھی, اس میں نیٹو تھا اور وہ نیٹو بالکل جڑا ہوا تھا. امریکہ اور نیٹو کا جو اپنا نیکسس تھا وہ بہت اسٹرانگ تھا, بانڈیج جو تھی وہ اسٹرانگ تھی. لیکن اب کی دنیا میں ہم دیکھتے ہیں کہ فار ایگزامپل مڈل ایسٹ, ایران کے معاملے پر دیکھ لیا جائے تو ایران کے معاملے پر جس طرح ہوا اوباما ایرا میں کہ جرمنی, چائنا, رشیا, فرانس اور برطانیہ نے مل کے وہ ڈیل کے قریب اس کو لے گئے, پھر آ کے امریکہ اس میں انوالو ہوا. تو اب دنیا کے کتنے ایسے معاملات ہیں جہاں پہ امریکن ویو پوائنٹ جو ہے اس کے باقی نیٹو الائز جو ہیں وہ اتنے اسٹرانگلی اس کے ساتھ نہیں کھڑے ہو رہے. اس کی دیکھیے نا سب سے بڑی مثال تو ترکی ہے. اب دیکھیے, اور ترکی کا بڑی دیر سے ان کا تو نیٹو کے اندر وہ اپنی اکنالجمنٹ بڑھانا چاہ رہے ہیں, مگر اب جب سے ایردوغان آئے ہیں اور اب دیکھیے سر آپ کی آواز نہیں آ رہی. سید محمد علی صاحب, سید محمد علی صاحب واشنگٹن ڈی سی मां असां सां गॾु आहिनि ऐं गुफ़्तगू जो सिलसिलो हलंदड़ आहे.
पर शायदि लाइन में का डिस्टर्बेंस थी आहे। असां वक़फ़ो वठूं था नाज़रीन, वक़फ़े खां पोइ मोटी अची हिन गुफ़्तगू खे अॻिते वधाईंदासीं। असां गॾु रहिजो। वेलकम बैक नाज़रीन, अचो प्रोग्राम जे सिलसिले खे अॻिते वधायूं। गुफ़्तगू हलंदड़ हुई आलमी सियासी मंज़रनामे ते ॿिनि वॾनि पावर्स जे विच में छिकताण चीन ऐं अमेरिका जी। इहा छिकताण दुनिया जे आलमी मंज़रनामे ते कहिड़ा असर विझंदी, उन हवाले सां गुफ़्तगू करण लाइ असां राब्तो कयो आहे मुल्क जे मारूफ़ फॉरेन पॉलिसी एनालिस्ट अॻूणे एम्बेसडर जनाब मोहम्मद आलम बिरोही साहब सां। बिरोही साहब अस्सलाम वालेकुम। बिरोही साहब, कीअं था ॾिसो ही जेको हिन वक़्तु ॿिन्हिनि वॾनि ताक़तुनि जे विच में जेका छिकताण आहे उन जा आलमी सियासी मंज़रनामे ते छा इम्पैक्ट पइजी सघंदा? साईं जेकॾहिं तव्हांजे सुवाल जो जेको आहे सो मक़सदु इहो आहे त छा अमेरिका ऐं चाइना जे विच में को मिलिट्री क्लैश थींदो या जेका असां जंग थींदी, त हुनजो जवाबु त उहो आहे सिंपल त ईअं कोन थींदो। न मिलिट्री क्लैश थींदी, न वरी जेको आहे सो को मिलिट्री झड़प या अहिड़ी ॻाल्हि। बाक़ी जेको आहे सो इख़्तिलाफ़ात ॾाढा वधी विया आहिनि अमेरिका ऐं चाइना जे विच में। उन में ज़्यादातर अमेरिकन्स ॾोह आहे ऐं प्रेसिडेंट ट्रंप जो ॾोह आहे, छो त इलेक्शन में जेको आहे सो चाइना खे मुजरम साबित करे उहो कोशिशि करणु ऐं साबित करणु थो चाहे त अमेरिका फर्स्ट हुनजी पॉलिसी जेका आहे सा हमेशह रही आहे ऐं रहंदी बि। हाणे चाइना ते हुन जा जेके इल्ज़ाम आहिनि उहे को नवां न आहिनि, उहे पुराणा आहिनि त सिंकियांग में उगर जेको आहे सो नसल जा जेके माण्हू आहिनि उन्हनि सां ज़्यादतियूं थी थियनि, जेके ह्यूमन राइट्स जो वायलेशन्स थी थियूं। वकील 300 खनि जो आहे पकड़े उन्हनि खे जेको आहे सो कैंपनि में रखियो अथऊं फॉर री एजुकेशन। इहे आहिनि ऐं ट्रेड में जेको आहे सो हुन ते इल्ज़ाम इहो आहे त करंसी मैनिपुलेशन में आहिनि ऐं गुड्स डंप था कनि पिया ऐं जेको आहे सो त ॿियनि इंडस्ट्रीज़ खे जेके शिफ्ट थिया आहिनि यूरोप खां या अमेरिका खां चाइना में लेबर चीप हुजण जे करे, त उन्हनि खे इक्वल या लेवल प्लेइंग फील्ड जेको आहे सो नथो ॾेई वञे सघे। उन में चाइना प्रोटेक्शन वधीक थो करे, उन्हनि खे नुक़सान थो थिए। अहिड़े नमूने सां ग्रेजुअली जेको आहे बिरोही साहब इहे त सभु ॻाल्हियूं रिसेंट आहिनि। जी साईं। पर असां ॾिठो त ही ट्रंप जे अचण खां घटि में घटि हिकु ॾहाको पहिरियों अमेरिका जे अंदरि उनजे यूनिवर्सिटियुनि जे अंदरि उनजे थिंक टैंक्स जे अंदरि चाइना जे लाइ स्पेशल कॉर्नर ठही विया, स्टडीज़ शुरू थी वियूं। स्ट्रिंग ऑफ पर्ल जी डॉक्ट्राइन ते हुननि जा जेके थिंक टैंक्स वेठा हुया पंहिंजा तजिया पेश कंदा त चाइना कीअं एक्सपेंशन चाइना जी थिए पई ऐं उहा जेको आहे सिर्फ़ु ट्रेड एक्सपेंशन आहे, मिलिट्री एक्सपेंशन आहे। इहे त ॻाल्हियूं ट्रंप जे अचण खां घणो अॻे ई इहे आहिनि। मां तॾहिं लफ़्ज़ इस्तेमालु कयो त प्रेसिडेंट ट्रंप जे अचण खां बाद इहे इख़्तिलाफ़ात वधी विया आहिनि। ईअं न आहे त मां इहो न चयो त पहिरियों इख़्तिलाफ़ात न हुआ या अमेरिकन जेको आहे चाइना ते नज़र कोन रखियो। हमेशह सुपर पावर डोमिनेंट पावर कंहिं बि उभरंदड़ ताक़त खे या राइज़िंग कंट्री ते नज़र रखंदी आहे त सुभाणे जेको आहे सो मूंखे डोमिनेंस कयूं या जेको आहे डिस्प्लेस न करे सघे। इन जे करे हुननि जो जेको आहे सो चाइना जे हर स्ट्रेटेजिक मूव ते नज़र हुई। उन में को शक कोन्हे 10 सालनि खां। भला असां विसारे जो ओबामा जो जेको पॉलिसी हो पीवट टू एशिया, इहो सॼो चाइना कंटेनमेंट पॉलिसी हुई, जंहिंजे तहत जेको आहे सो हुननि वियतनाम सां हालतूं ठीकु कयूं, वियतनाम खे डिफेंस परचेज़ जी इजाज़त ॾिनियूं फ्राम अमेरिका ऐं जेको आहे सो इंडिया ऐं वियतनाम खे जेको आहे साउथ चाइना में जेको आहे नेवल पेट्रोलिंग जी इजाज़त हिननि ॾिनी, बल्कि सपोर्ट कई उन्हनि खे, इनकरेज कयो उन्हनि खे। ओबामा जे ज़माने खां वठी जेको आहे सो क्वाड्स जेको आहे क्वाड नेवल अलायंस जापान, ऑस्ट्रेलिया, इंडिया ऐं USA जे दरमियान उहो तय थी चुको हो ऐं वजूद में उहो अलायंस अचे चुको हो। पर हाणे उनखे ट्रंप वधीक मज़बूत कयो आहे।
उन खां अॻु में बि जेकॾहिं तव्हां मिलिट्री अलायंस जी ॻाल्हि कयो त अमेरिकन्स स्पेशल जेको आहे सो 3-4 मुल्कनि सां डिफेंस स्ट्रेटेजिक एग्रीमेंट साइन कयूं. हुन में सिंगापुर शामिल आहे, हुन में इंडोनेशिया शामिल आहे, फिलिपीन शामिल आहे, उहे जेके बि साउथ ईस्ट एशिया जे कंट्रीज़ उहे तक़रीबन शामिल आहिनि सभई. सो इहा ॻाल्हि न आहे. हिन खां अॻु में जेकॾहिं तव्हां ॾिसो न हुननि जे डिफेंस प्रिपेरेशन जे लाइ साउथ चाइना में हिननि खे टफ टाइम ॾिनोसीं हिनखे चाइना खे. फिलिपीन जो जेको आहे सो इंटरनेशनल कोर्ट में वञणु केस खटणु इहो जेको आहे उहो पंहिंजी जाइ ते हो, पर चाइना जी पंहिंजी डिप्लोमेसी हुई जो हुननि केस खे छॾण जे बदिरां हुननि एतिरी ई मदद कई फिलिपीन जो हुन केस खे फॉलो ई कोन था कनि पिया. इहे ॻाल्हियूं हुयूं, पर मां चयो त ट्रंप जे ज़माने में इहे वधीक इंटेंसिफाई थी वियूं, शिदत इख़्तियार करे वई. अच्छा, हाणे जेका इहो आहे तव्हां जेका हिकिड़ी ॻाल्हि तव्हां जेका चओ था त जेका कोल्ड वॉर जेका हॉट वॉर आहे उहा कोन लॻंदी, पर इहा कोल्ड वॉर कहिड़ो कहिड़ो फॉर्म वठंदी? कोल्ड वॉर जेको आहे सो बिल्कुलु आहे. मे बी इट विल नॉट बी एज इंटेंस एज दी प्रीवियस कोल्ड वॉर, पर इहो पंहिंजे कंहिं न कंहिं फॉर्म में मौजूदु रही. हाणे जीअं आहे चाइना जो जेको आहे सो पहिरीं ॻाल्हि आहे त ब्रिक्स कंट्री सां मिली करे जेको बैंकूं ठाहियूं अथई, जेको हो चवनि था इंटरनेशनल मॉनेटरी फंड ऐं वर्ल्ड बैंक ऐं जेको आहे एशियन डेवलपमेंट बैंक जे मुक़ाबले जूं हिन चाइना आंदियूं आहिनि. ऐं चाइना बेस्ड जेको आहे इंटरनेशनल ऑर्डर क्रिएट करणु चाहे थो चाइना, जंहिंमें जेको आहे सो यूनिवर्सल रूल्स आहिनि जेके, ऐं यूनिवर्सल रूल्स मुराद त उहे जेके वेस्टर्न कंट्रीज़ खे पसंदि आहिनि उन ते अमल न थींदो. ऐं हे चाइनीज़ बेस्ड जेको आहे हिकिड़े क़िस्म जो जेको आहे इंटरनेशनल ऑर्डर थींदो ऐं जेको पीस एंड सिक्योरिटी जा ख़तरनाक थिया. हाणे इहे ॻाल्हियूं हलंदियूं. पहिरियों चाइना खे कंफ्रंट हो कनि था पिया हिननि जे जेको आहे सो वन बेल्ट एंड वन रोड जेको इनिशिएटिव आहे उन में. तव्हां ॾिठो त उनजो जेको मेन शुरूअ जो जेको फ्लैगशिप जंहिंखे प्रोजेक्ट चओ सीपेक खे, उनजी मुखालिफ़त न सिर्फ़ु इंडिया कई बल्कि अमेरिका उन जे हाईएस्ट लेवल ते तव्हां जिम जेको आहे सो डिफेंस सेक्रेटरीअ जो जेको तव्हांखे यादि हूंदो त हुन पाण चयो त सीपेक जा रोड ऐं रस्ता जेके आहिनि से डिस्प्यूटेड एरियाज़ में था गुज़रनि, हिन जे करे असां हुनजी सपोर्ट नथा करे सघियो. हिकिड़े लिहाज़ खां इम्प्लीसिट जेको आहे सो हुननि धमकी ॾिनी चाइना खे त तव्हां जेको आहे सीपेक खे अबंडन कयो, वना हिन ते वधीक ॻाल्हियूं ख़राब थींदियूं. अहिड़े नमूने सां हाणे इहो जेको BR आहे इनिशिएटिव आहे प्रोजेक्ट, उन ते उन्हनि सां इख़्तिलाफ़ थींदा. जीअं जीअं मुख़्तलिफ़ मुल्कनि मां इहो गुज़रंदो या मुख़्तलिफ़ मुल्कनि खे जॉइन कंदा उन ते थींदो. साउथ ईस्ट एशिया में त बिल्कुलु थींदो रहंदो. ऐं इवन एशिया में तव्हां ॾिठो त चाइना पंहिंजी पॉलिसी में एशियन जिते मुल्क जेके आहिनि इंक्लूडिंग बांग्लादेश, श्रीलंका, मालदीव ऐं पाकिस्तान, ईरान, इहे जेके अफ़गानिस्तान, इन्हनि मुल्कनि सां तालुकात खे मज़ीद जेको आहे सो गहरो कयो आहे ऐं उन्हनि खे वधीक फंड्स ॾिना आहिनि, वधीक उन्हनि जी जेको आहे सो मदद करे रहियो आहे. इन जे करे त हो साउथ एशिया में आइसोलेटेड कंडीशन में रहणु कोन थो चाहे या इंडिया खे जेको आहे हिननि मुल्कनि जे मथां डोमिनेंस करणु उहो नथो चाहे. सो मच सो तव्हां हाणे जेको स्टैंड ऑफ आहे बिटवीन इंडिया एंड चाइना गलवान जे एरिया में, हाणे हिन जो जेकॾहिं तव्हां हिस्ट्री ॾिसो न या इंडियंस जो ऐं चाइना जो जेको आहे सो इख़्तिलाफ़ात में टेंशन उन वक़्तु अचे वियो जॾहिं हिननि 370 ऐं 30 जेको आहे हटाए लद्दाख जे एरिया खे जेको आहे पंहिंजे यूनियन टेरिटरी में शामिल कयो. चाइना हुन ते रिएक्शन ॾेखारियो, हुन ते पाकिस्तान त ॾेखारई ऐं जम्मू ऐं कश्मीर ते, पर लद्दाख वारे इलाइक़े में चाइना ज़बरदस्त जेको आहे सो रिएक्शन ॾेखारियो. इन खां बाद इहे टेंशन ॾिसो न लाइन ऑफ एक्चुअल कंट्रोल ते जेको आहे सो गलवान वादी में हे हो जॾहिं इन्हनि जो अमित शाह इहो बयानु ॾिनो पंहिंजो पार्लियामेंट में त असां जेको आहे सो हाणे अक्साई चिन खे बि जेको आहे सो वापसि वठंदासीं. हाणे अक्साई चिन उहो इलाइक़ो आहे जेको पाकिस्तान ऐं चाइना जे विच में हिकिड़े एग्रीमेंट जे तहत 1962 में और 60 में इहो डिसाइड थी चुको असांजो हुननि जो बॉर्डर जेको डिस्प्यूट असां चाइना सां डिसाइड करे चुको. अक्साई चिन जो उहो इलाइक़ो आहे
जेको एक्सेस ॾिए थो सिंकियांग में ऐं थोरो घणो तिब्बत में बि। सो इन ते हिननि चयो असां कब्ज़ो कंदासीं। त चाइना जे लाइ एॾो आहे न जो चाइना हमेशह सटिल स्ट्रेटेजिक मूव्स कंदो आहे ऐं उन्हनि जेको आहे सो पंहिंजो फोर्स मोकिलियो हुते। हाणे जेको आहे सो हालांकि इंडियन दावा था कनि त गलवान वादी में जेको आहे सो रिट्रीट करे विया आहिनि, पर ईअं न आहे। कल्ह तो ॾींहुं मां जेको आहे सो वॾो अजय शुक्ला जो जेको आहे सो सीनियर जर्नलिस्ट आहे, उनजो इंटरव्यू ॾिठो, उन में मौजूदु आहे वीडियो में बि इवन। उन्हनि चयो त न, गवर्नमेंट ऑफ इंडिया जेको आहे सो कूड़ थी ॻाल्हाए ऐं उहो गलवान वैली में जेका असां वापसि न आया आहिनि। जेको कुझु इंडियन प्रेस में या इलेक्ट्रॉनिक मीडिया ते थो अचे उहो सोर्स्ड बाय इंडियन गवर्नमेंट आहे, जॾहिं चाइना हिन मसइले ते हिकिड़ो लफ़्ज़ बि न ॻाल्हायो अञा ताईं। जेकॾहिं ॿिन्ही धुरनि में इहो जेको आहे ठाह थियो हुजे हा गलवान वैली ख़ाली करण जे लाइ, त चाइना ज़रूरु हुन ते ॻाल्हाए हा। सो इहे ॻाल्हियूं अञा वधीक तेज़ थी सघनि थियूं ऐं इहो जेको कोल्ड वॉर जो हिसो थींदो इहो सॼो। अच्छा, ही जेको ही त ॿ जेके अमेरिका ऐं चीन जी ॻाल्हि कयूं था पिया, पर जीअं दुनिया मल्टीपोलर आहे, इनमें हिकु तरफ़ नेटो जे अंदरि जेके अमेरिका जा अलाइज़ आहिनि या जेके बि वेस्टर्न जेके पंहिंजो यूरोपियन जेके फोर्सिस आहिनि, बर्तानिया थी वियो, फ्रांस, जर्मनी थी विया, उहे छा उन्हनि जो सॼे हिन न्यू जेका पंहिंजो हिन में जेको ग्लोबल ऑर्डर जेको डेवलप थिए पियो या न्यू कोल्ड वॉर जो जेको दौरु आहे उनमें, ऐं ख़ुदि रशिया जेको अमेरिका जे लाइ तमामु वॾो थ्रेट सम्झो वेंदो हुयो सोवियत यूनियन जे टुटण खां पोइ बि, ऐं असांखे लास्ट टाइम नज़र आयो त सीरिया जे मामले में बि रशिया जहिड़े नमूने सां वञी इंटरवीन कयो, उहो अमेरिका जे इंट्रस्ट खे मिडल ईस्ट जे अंदरि काफ़ी धकु लॻो हुयो। हा साईं, इहो मां ॿुधायां न, जॾहिं चाइना वारनि जेको आहे सो एशियन बैंक ऑफ इन्वेस्टमेंट एंड इंफ्रास्ट्रक्चर बैंक ठाहियो $100 बिलियन जो, त अमेरिकन्स पर्टिकुलरली साउथ ईस्ट एशिया में पंहिंजे अलाइज खे ऐं दोस्त मुल्कनि खे चई छॾियो त तव्हां बैंक जॉइन न कजो। पर विदिन 3-4 years, आई थिंक इट वॉज 2016 में जॾहिं बैंक ठही आहे, इन विच में हाणे 80 मुल्क हुनखे जॉइन करे चुका आहिनि, इंक्लूडिंग सम कंट्रीज फ्रॉम यूरोप। अॼोको ज़मानो जेको आहे सो इकनॉमिक्स जो ज़मानो आहे, मार्केट्स जो ज़मानो आहे ऐं जेको आहे सो ट्रेड जो ज़मानो आहे। अमेरिका जो जेको आहे सो नेटो वारो पॉलिसी तव्हांखे ख़बर आहे त हिन जे ज़माने में इवन जेके यूरोपियन हिननि जा अलाइज आहिनि उहे हिन खां तंग आहिनि। अनप्रिडिक्टेबिलिटी ऐं हुननि सां जेको आहे सो हार्श एटीट्यूड ऐं जेको आहे सो नेफ्टा खे छॾणु, नेफ्टा इज़ नॉर्थ अफ्रीकन फ्री ट्रेड जेको आहे एग्रीमेंट, उनखे छॾणु या जेको आहे सो ट्रांस एटलांटिक इकनॉमिक पार्टनरशिप खे छॾणु, इहे सभु ॻाल्हियूं छो थियूं। वरनो जेको अञा ताईं वरी जेको क्लाइमेट जो जेको आहे सो एग्रीमेंट हो उन खां निकिरणु ऐं नेटो जा जेके आहिनि से फंड्स कमु करणु, इहे सभु ॻाल्हियूं ख़ुदि ईरान जे मामले ते जेको जर्मनी, फ्रांस इन्हनि सभिनी ऐं पंहिंजो यूके गॾिजी कमु कयो, उन्ही खे विथड्रॉ करे छॾणु। साईं मां हुन ते अचां पियो न, चाइना हैज़ बिन वर्किंग एज अ रिस्पॉन्सिबल जेको आहे सो सुपर पावर चयोसि या राइजिंग पावर्स चयोसि। तव्हांखे ख़बर आहे त 6 कंट्रीज जेको नेगोशिएशन्स थियनि पिया, नॉर्थ कोरिया ते, उन में चाइना शामिल हुयो। P5+1 जेके डायलॉग हुआ ईरान ते, उन में शामिल हुयो जर्मनी सां ऐं रशियन ऐं ॿियनि सभिनी मुल्कनि सां गॾु। ऐं चाइना जेको आहे सो ऑलरेडी NPT के जेको आहे सो साइन करे चुको आहे, इहे साइन नॉन प्रोलिफरेशन ट्रीटी जेको आहे उनखे, जेको यूरोपियन यूनियन जो या अमेरिकन जो वॾो इहो हुयो। ॾिसो इहे ॻाल्हियूं सभु छो थी कोन, त चाइना जेको आहे सो चाइना खे जेके कंसर्न सेंसिटिविटीज़ आहिनि यूरोप जूं, उनजी सभु ख़बर अथसि। ऐं सिमिलरली चाइना जेको आहे सो सेंट्रल एशिया में हमेशह अवॉइड कयो आहे जेको आहे सो रशियन्स खे नवाए करणु या उन्हनि खे नाराज़ करण खां। हालांकि शिंघाई कोऑपरेशन ऑर्गेनाइजेशन में गॾु आहिनि ऐं जेको आहे सो रशिया ऐं चाइना जो ट्रेड जेको आहे सो विदिन 90 खां वठी हिन वक़्तु $300 बिलियन थी वियो आहे। अॻ में जेको आहे सो इट वॉज नॉट इवन
less than even $100. or $100 billion. So चाइना सां जेको आहे सो हिन वक़्तु हिन जे रशिया सां तालुका तमामु सुठा आहिनि ऐं उन्हनि जो को कॉम्पिटिशन कोन्हे को हिकु ॿिए जे इंट्रस्ट खे जेको आहे सो सेंट्रल एशिया में चैलेंज कोन था कनि. चाइना जेको आहे तमामु रियलिस्टिक माण्हू आहिनि. उन्हनि खे ख़बर आहे त जेको आहे सो सेंट्रल एशिया में रशियन्स इंट्रस्ट वधीक गहरा आहिनि ऐं उहो हमेशह हुनजो बैकयार्ड रहियो आहे. हिन जे बहितर इहो आहे. अच्छा बिरोही साहब, आख़िर में हिकिड़ो मुख़्तसिर सवाल तव्हां खां, ऐं मां चाहियां थो तुन ते तव्हां भली तफ़सीली जवाबु ॾियो त हीउ जेको हिन वक़्तु ऑर्डर आहे कोल्ड वॉर लाइक सिचुएशन जेका आहे ट्रंप जे अचण खां पोइ जेका उन में तेज़ी आई आहे, पर असांखे अंडर करंट्स नज़र अचनि था पिया त चीन ऐं अमेरिका जे इंट्रस्ट जो क्लेश जेको आहे स्ट्रेटेजिक ऐं उनखां इकोनॉमिकल ऐं ॿियनि हवालनि सां बिल्कुलु आहे. तव्हां छा था सम्झो त जेकॾहिं ट्रंप जी हुकूमत न थी रहे त छा असां एक्सपेक्ट कयूं त वरी जेको इहो जेका कोल्ड वॉर लाइक सिचुएशन आहे उहा कंहिं कोऑपरेशन जे फॉर्म वठंदी? यार पर ॾिसो, हिन में चवणु मुश्किल आहे. सुवाल इहो आहे त जेकॾहिं ट्रंप हाराए थो वञे ऐं जो बाइडन अचे थो पियो, जो बाइडन जेको आहे सो डिफरेंट माण्हू आहे ऐं उहो ज़मानो शायदि वापसि मोटी अचे जेको आहे सो ओबामा जे ज़माने जो हुयो. उन वक़्तु बि कॉम्पिटिशन हुई पर एॾो प्रोनाउंस्ड न हुई. कॉम्पिटिशन शायदि रहे, चटाभेटी रहे ऐं कोल्ड वॉर बि रहे, पर नॉट सो मच प्रोनाउंस्ड. एतिरो जेको आहे सो उन में शिदत न हुजे. पर इहे ॻाल्हियूं जेको आहे सो इकनॉमिक इंट्रस्ट क्लेश ऐं जेको आहे सो ट्रेड ते जेको आहे सो क्लेश थी सघे थो. लेकिन इन खे ॾिसो न, चाइना अॼु बि ऑफर थो करे पियो त बाबा ट्रेड जे बारे में जेके बि तव्हांखे रिजर्वेशन आहिनि असां सां वेहो, असां हुनखे असां एड्रेस करण लाइ तयारु आहियूं. हिन वक़्तु जेकॾहिं $370 बिलियन जो जेकॾहिं मतिलबु तव्हां एक्सपेक्ट कयो था त उनमें जेका हिन वक़्तु जेका छिकताण में तेज़ी आहे उनमें घटिताई ईंदी जेकॾहिं बाइडन अचे थो त? ऑफ कोर्स. वॾी महिरबानी बिरोही साहब, तव्हां असांखे जॉइन कयो. नाज़रीन, गुफ़्तगू तव्हां ॿुधी. आलमी सियासी मंज़रनामो जेके आहिनि पंहिंजो आलमी पंहिंजो फॉरेन पॉलिसी जा एनालिस्ट, उन्हनि जा व्यू पॉइंट तव्हां ताईं पहुचायोसीं टू अंडरस्टैंड कि आलमी सियासी मंज़रनामो हिन वक़्तु कहिड़ी तरफ़ वधे पियो. उन सां गॾु प्रोग्राम जो वक़्तु पूरो थिए थो. पंहिंजे मेज़बान फयाज़ नश खे तव्हां इजाज़त सां गॾु. Sun TV Network mobile app. Watch live TV and all programs on your mobile. Download the app